यीशु सहाय, बरा नाम धर्मेस गही बचन मेन्ना ती पहले यीशुस गही ओहमा खातिर ओन्टा डंडी मेनोत। यीशु उर्बस बदरी नू बरोस, मसीह उर्बस बदरी नू बरोस, समय बंचिना से भयारी, एरन पिताबा। समय बंचिना से बहिनी रे, एरन पिताबा। इन्नन्ता सुंदर अवसर नू फिर से ओर्मारिन एन स्वागत नन्दन। धर्मेस गही कोहाँ चोन्हा तुले नाम इन्ना उज्जना नू रआ ओंगदत। पर नाम इन्ना धर्मेस गही कत्था ती सिखना ती मुन्दबे की धर्मेस गुसन नाम गोहरारओत। मेरख़ा नू रऊ सवंग उइय्यू धर्मे बाबा होय, एम औरंग हूँ निंग्है झमे बरदम। तरा निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। एम का पापी आलम, कदम कदम नू पाप नन्दम, एम्है ओर्मर ही पापन नीन क्षमा नना, निंग्है ख़ेंसो ती नोड़ा मुझा तरा एमन पवित्र कमआ। इन्नन्ता ई सुंदर उल्ला नू एम ओर्मम निंग्है ख़ेक्खा नू सुप्रदम, तरा निंग्है कत्थन एम सिखरआ बरदम। एम्है ओर्मर ही जिया नू निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। इन्ना नेतहर तकलीफ नू रअनर, नेतहर दुखे नू रअनर, आर संगी मना, आर ई दुखे निंग्है ख़ेक्खा ती ओसड़आ, दरा आरिन नीन कोड़े नना। इन्ना ता कत्थन सिखना नू एमा गे सवंग चिआ। इन्ना ता आशीष एमा ओर्मर गे चिआ। और निंग्है छमे रहते हुए, निंग्है संगे एकते हुए नीन इकला होआ बरए, अउला एम ओर्मर संगे ने मेसरा ओंगोम। इन्ना ता ई कत्थन सिखना नू निंग्है अगुवाई मना नेकअन। एम्है हरेक आलारिन निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए ई बिनती यीशुस की नामे ती नेदम मेनादम निंग्है मेरख़ा राजी नू गरहन चिआ। आमीन। इन्ना ता पाठ बहुत सुंदर रई। पिछले सप्ताह नाम सिखरकचकत का यीशुस नमा गे ओन्टे पुना डहरे कमदस। बहुत अच्छा आस मेरख़ा ती बरचस और नमा गे जो है उज्जना गे ओन्टे पुना डहरे कमचकस बेद्दस। और इन्ना ता पाठ नू नाम सिखरओत यीशुस जे कि पाप खातिर नमा गे उत्तम भेंट, उत्तम दान मन्दस। यीशुस नमा गे जो है इन्ना पाप खातिर उत्तम दान गही बारे नाम सिखरओत। और इन्ना ता ख्याल उइना गही कत्था जे रई जे एन्देरना का आस ओन्टेम गोट्टा बलिदान नंजस और अदकी द्वारा अन्ती पवितर मनता रई। और आद उर्मी उल्ला गूटी आद अन्ती सिद्ध नंजका रई। इब्रानी किताब 10 गही 14 पद नू नाम पढ़दत, जे कि यीशुस ओन्टे चढ़ावा ओंघआ तनुम अरगचस, जे कि आद पवितर और आद उर्मी उल्ला गूटी। जब नाम एरदत जे कि नए नियम नू जे कि रोम ता आलर जे रहचर अबड़र जे है क्रूस अबुन घिरना नना लगियर और क्रूस की बारे नू अन्ती अदिगे बहुत कुछ मल्ला लिखिरका। क्रूस जो है खेअना गे विचार ती रोम ता आलर जे कि लजरआ लगियर और इदिन जो है घिरना नना लगियर। ई खातिर अन्ती आ समय नू ईसाई आलर जे कि महसूस नना लगियर का जे ईसाई धर्म बहुत भयानक हिके। और रोम ता आलर, जे कि नाम एरदत का असन ई व्यवस्था विवरण की किताब 21 गही 23 नू नाम पढ़आ ओंगदत कि जे क्रूस नू खेअना आलर अन्ती सापित हिकनर एन्ने बअर की रई। तो जो है आगे शर्म अबुन लज्जाजनक अबुन समझार आगे नमा गे मदद ननी का अबड़र जो है ईसाई आलर जो है, अबड़र जे मिंजुर ही, पेरवा गही और ताल गही अतख़ा और इंजो ही इबड़ा चित्र अबुन जो है अबड़ा कमआ लगियर, चित्रित नना लगियर। और ख़ोख़ा अन्ती ईसाई आलर आगे कालर की रई, नूह सी डोंगा और ये लकड़ा गही गड्ढा नू जे दानिय्येलसिन सज्जका रई और कोहाँ इंजो जे कि जोहनासिन मोक्की रई, एन्ने करके और बहुत सारे इबड़र जो है चित्र कमआ लगियर। आगे कइल के यीशुस जो है लंगड़ा आलासिन एकासे चंगा ननदस, लाजरसिन एकासे केचका ती उज्जा चोतअदस, इबड़ा गही जो है अबड़र चित्रित नना लगियर। लेकिन ये क्रूस जो है, आलारिन जो है लज्जाजनक जे कि अदिन अख़ने नू महसूस नना लगियर। लेकिन आगे चल के जो है ये लज्जाजनक शर्म जो है आज जो है ईसाई आलर ही क्रूस ही जे ओन्टे प्रतीक बंचा केरा, ओन्टे नमूना बंचा केरा। और पहला कुरिन्थी 1 अध्याय 8 नू नाम पढ़आ ओंगदत, जो कि आगे नाम इतवार गही पाठ नू नाम एरदत का जो है, अगर नाम सवाल ननोत तो जो है ईसुस गही खेअना एन्देरना जरूरी मंजा। नाम अगर इदगे बारे नू पढ़दत तो जो है उत्पत्ति का किताब नू नाम एरा ओंगदत का उत्पत्ति किताब नू जैसे ही आदम और हवा पाप नंजर, धर्मेस जो ओन्टे मेढ़ो ओन्द्रअर की रई, आ मेढ़ो बुन अन्ती आस पिटियस और आर गे अन्ती अंगरच्छा कमचस और ई लेखे जो है आर गे पाप गे करने जो है मेढ़ो बुन बलिदान धर्मेस नंजस। आ मेढ़ो जो है ईसुसिन ईद ई के ईसुस ओन उल्ला बरअर के लिए बलिदान मनोस। और इब्रानी की 9 की 15 नू नाम पढ़दत को जो है पाप ती छुटकारा ख़क्खा गे होले अन्ती ख़ेस गही जरूरी रई। और आस तर जो है नाम एरदत का जो है समझौता धर्मेस जो है पाप खातिर अपना ख़द्दासिन तइयस और आस जो है बलिदान मंजस। आसी पाप ती जो है नाम जो है छुटकारा ख़क्खा ओंगदत। समझौता जो है इजरायली और धर्मेस की बीच नू ओन्टे महत्वपूर्ण रहचा। और समझौता जो कि इजरायली आलारिन धर्मेस आ राजी, कनान राजिन चिआ गे आस जो है वादा नंदस। जब इजरायली आलर समझौता बुन तोड़नर तो ई धर्मेस जो है ओन्टे कोहाँ फैसला होदस का जो है आरिन नेतहर अन्ती धर्मेस की व्यवस्था बुन तोड़चकनर आरिन अन्ती एन आर गे जो है सजा चिओन और आर गे जो है खेअना मनो एन्ने बअर की रई, लेकिन नाम एरदत का जो है, और दूसरी तरफ जो है धर्मेस आरिन प्रेम नंदस और प्रेम अब ननर के जो है आरिन जो है बछाबआ चाहदस। और धर्मेस जो है अगर बाइबल नू नाम एरदत पाप गही मजदूरी गा मृत्यु हिके, लेकिन धर्मेस बछाबआ गे अंतिम गोट्टा ईसुसिन तइयस, जे आस जो है ईसुस, आस नम्है बदले केच्चस और नमन आस जो है बछाबाचस। और ई जो है धर्मेस गही प्रेम, धर्मेस गही दया, धर्मेस गही चोन्हा बुन ईदी ईसुस अन्ती आ आलारिन बछाबआ ओंगदस नेतहर की जो है ईसुस हेद्दे बरनर और ईसुसिन नेतहर धरनर, ईसुसी जे कि क्रूस नू केच्चस और आस नमन बछाबआ गे जो है इन्ना तैयार रअदस। बरा नाम इन्ना ईसुस हेद्दे बरओत और नाम जो है ईसुस के संगे ईसुसिन नाम ग्रहण ननोत। सोमवार उल्ला ता पाठ नू नाम एरदत जे कि एन्देर एन्देर अलग अलग भेंट दान रहचा अन्ती। इसन नाम एरदत का जो है, जे कि बलिदान इजरायली आलर अलगेर जो कि पाप अबुन मेटाबआ गे ले जो कि ई चीज रहचा। ईसुस गही खेअना अन्ती नम्है पाप अबुन क्षमा नना गे जो है ई सम्भव रई। और ईसुस ही जो है नम्है खातिर जो है बलिदान मंजस। जे कि नाम एरदत होम बलि जे कि रहचा और जे कि ये जो है पशु बलि, जो कि पशु बुन जानवर अबुन जो है बलिदान नना लगियर और जानवर अबुन जो अन्ती बेदी नू पूरा पूरी अदिन ओलतआ लगियर और ईद जो है ईसुसिन ईद ई के ईसुस नम्है खातिर पूरा पूरी जो है बलिदान मनस। और जो है आगे दूसरा नू एरदत अन्न बलि, ई जो है अन्न बलि अपन आलारिन एरा होजा गे अन्ती ई बलिदान अबुन अलगेर अपने आलर गे दुलार अबुन एदआ गे और इदिन धर्मेस हेद्दे जो है ई बलिदान अबुन ओन्द्रआ लगियर। आगे एदा तीसरा नू जो है मेल बलि। और इस तरह से जो है मेल बलि जो रहचा अपने पड़ोसी आलर संगे, अपने दोस्तिर संगे साझा नना लगियर, साझा की जो है ओन्ना मोख़ना बन एदआ लगिया। और ओन्ना मोख़ना जो है अच्छा उज्जा गे जो है, अच्छा नना गे जो है इदिन जो है मनाबआ लगियर। और इदिन जो है अपने आलर गे जो है ई चिचकी रहचा। व्यवस्था की किताब 3 अध्याय नू नाम पढ़आ ओंगदत। ई उपहार अन्ती, ई दान अन्ती ईसुसिन भी ईदी। आसी खेअना और हमें आसी उज्जना ती नमा गे अन्ती शांति ख़क्खरई। आसी शरीर गही जे कि ख़ेंसो आसी अहड़न मोख़ना और ख़ेंसोन ओन्ना ती अन्ती नमा गे आवश्यकता मंजा। यूहन्ना 6 अध्याय 51 ती 56 नू नाम पढ़आ ओंगदत। पाप बलि, आगे आखिरी नू नाम एदत पाप बलि। ई बलि जो है पाप नंजका खातिर अन्ती आलर ही पाप अबोन अन्ती गेच्छा नना लगिया। पशु बलि यानी कि जानवर गही जो है, आ जानवर गही जीवन अबोन ईद इला, व्यवस्था 17 की 11। और इदी ख़ेंसो जो है ईसुसिन चित्रित ननी। ईसुस गही ख़ेंसो नम्है पाप ती नमन अन्ती बछाबई। इस तरह से मत्ती 26:28, रोमी 3:15 नू नाम पढ़आ ओंगदत। और दोष बलि जो कि ईद ई के जगह ईस धर्मेस नम्है पाप अबोन क्षमा नन्ना खतरी जो है नमा गे एन्देर नन्ना चाहिए। नम्है पाप क्षमा मन्ना खातिर नमा गे एन्देर नन्ना चाहिए। बरा नाम इन्ना धर्मेस गुसन बरओत, नाम अपना पाप अबोन मान होओत और जो है धर्मेस नम्है पापन क्षमा ननोस। मंगलवार ता पाठ नू नाम एरदत, ईसुस जो है कि उत्तम दान हिकदस। और इस दान के बारे नाम एन्देर सिखरआ ओंगदत। बहुत सारे आलर जो कि लेवी गोतर ती याजक बन्नर, महायाजक बन्नर, लेकिन आरिन जो है ई मृत्यु ई खेअना जो रआ मा चिच्चा, अबड़र केच्चर केरर और अबड़र जो है रोज अन्ती बलिदान अलगियर, रोज अन्ती जानवर अबुन अलगियर, और रोज जानवर की बलिदान नन्ना की आवश्यकता ख़क्खरआ लगिया, और साल नू ओंघोन अन्ती अबड़र महापवित्र स्थान नू का लगियर, और महापवित्र स्थान नू काना ती पहले अपन पाप खातिर अबड़र बलिदान नना लगियर, और अपने आप अबुन शुद्ध नना लगियर, और अबड़र जो है महापवित्र स्थान नू का लगियर। अगर आ बलिदान के बारे नाम एरदत का जो है सालों भर पवित्र स्थान नू जो है बलिदान अरगा लगियर, और साल नू ओंघोन अबड़र महापवित्र स्थान नू जो कि काला लगियर। ई चीज जो है, इदी, ई जो है, ई नाम एरदत का जो है, ईसुस इत्तुक अन्ती बहुत बढ़िया बलिदान अरगचस। इदिन ना ईसुस निष्पाप रहचस, निष्कलंक रहचस, आस इदिन हूँ पाप मा नंजकचस, और आस अन्ती अपन ख़ेस अबुन, अपने अबुन बलिदान नन्दस, और मेरख़न ता नमूना गही तहत जो है, मूसासिन ई ख़ेख़ेल नू जो है बलिदान अरगआ गे जो है मंदिर गही कमआ गे जो कि बाचकचस आ लेखा ती मेरख़ा नू भी अन्नेम रई पवित्र स्थान और महापवित्र स्थान, और ईसुस अपन ख़ेस होअर करी महापवित्र स्थान नू कादस, और एंग्है और निंग्है पाप करने जो है आस नम्है पक्ष नू कत्था कमदस। और ईसुस गही बलिदान जो है सिद्ध हिकी, एन्देर का आस निष्पाप रहचस। और आस जो है, याजक आर जो है बार बार अरगआ लगियर, लेकिन जो है ईसुस दुनिया ता अंत नू ओंघोन तनुम जो है आस ईस बलिदान अबुन नंजकादस। और इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। दूसरा नू एरदत जो है पच्चा नियम नू अलग-अलग प्रकार की जो है बलिदान अलग-अलग है, लेकिन यीशुस जो है नम्है पाप खतरी आस जो है केच्चस। इब्रानी गही 9 गही 14 नू ख़क्खदस। यीशुस नमन पवित्र नन्दस, इब्रानी 10 अध्याय 10 गही 14 नू। और यीशुस नम्है जीवन ती पाप अबोन दूर नन्दस। और इस तरह से जो है नमन जो है आस पवित्र नंजस और नमा गे जो है आस बलि नंजस। तीसरा नू एरदत का यीशुस गही बलिदान, यीशुस गही दान नम्है धार्मिक तौर से अन्ती उज्जना बोन चिई। ई जो है क्रूस जो है नमा गे ईद ई का जो है नम्है यीशुसिन अनुसरण नन्ना चाहिए। और पौलुस जो है इदिन जिक्र नन्दस और आसी संगे एका गे आस जो है नेवता नन्दस। इब्रानी 12:1 ही 14 नू नाम पढ़ा ओंगदत, इब्रानी 13 अध्याय उसका अदी 12 और 13 नू नाम पढ़दत। तो जो है बुधवार की पाठ नू नाम आगे एरदत क्रूस और क्षमा गही दाम। इब्रानी 9 अध्याय अदे 22 गे 28 नू नाम पढ़दत, जे कि क्रूस जो कि बाइबल नमन इदी का जो है मेरख़न ता मंदिर जो है पाप ती शुद्ध नना गे अन्ती आवश्यकता रई। ई विचार जो है नमन आश्चर्यजनक नू डालआ ओंगी, जे कि मेरख़ा ता मंदिर नू एकासे पाप मना ओंगी। सुलेमान सी मंदिर नू नाम एरा ओंगदत, जे कि आस मंदिर कमचकचस और असन जो है ओन्टे सब चित्रित कसे, पहला शमूएल 4 अध्याय 4 की 2 नू और दूसरा शमूएल 6 की 2 नू। राजस अन्ती अपने आलर गे आस न्याय ठहरआदस और सरकार गही अन्ती राजा से ओन्टे मूल सिद्ध रहचा धर्म और न्याय नन्ना। भजन संहिता 57:2 नू। और इदिगे अन्ती दूसरे पक्ष ही जो है विपक्ष मन्ना जरूरी रहचा। धर्मेस चदस का जो है निर्दोष जो है पक्ष ती जो है अन्ती न्याय मना ओंगो और दोषी आलारिन अन्ती दंडित नना मनो, दंड ख़क्खरो। जब धर्मेस पापी आलारिन क्षमा नन्दस और पाप गही करने आस जो है जिम्मेदार होदस। निर्गमन 34:7 नू, निर्गमन 14:17-19 नू ना पढ़ा ओंगदस। और धर्मेस जो है नम्है पाप अबोन क्षमा नन्दस। लेकिन नाम एरदत का जो है इजरायली आलर जो है पाप नना लगियर और अबड़र जो है सालो भर बलिदान नना लगियर और पर्दा जो कि महापवित्र सन पवित्र के बीच नू रहचा असन जो है छिड़का लगियर। साल नू ओंगोन जो है महायाजक महापवित्र स्थान नू का लगियस। नाम एरा ओंगदत का जो है असन दो मेमना होआ लगियर और महायाजक दो मेमना होआ लियस और ओन्टे अदिन लॉटरी ननर केरी, ओन्टे गा जिजबेल यानी कि शैतान अबुन इदी और ओन्टे यीशुसिन इदी। एका मेमना अन्ती यीशुस गही नामे ती बरआ लिया, अदिन बलिदान नना लगियर और अदी ख़ेंसोन होअर केरी आस महापवित्र स्थान नू का लगियस और महापवित्र स्थान नू पाप की क्षमा याचना नना लगियस। अदी बाद नू अन्ती अस्ते बरअर केरी सारे पाप अबोन अन्ती जे कि शैतान गही नामे ती, जिजबेल गही नामे ती उखी आ मेमना नू अन्ती अदिन थोपआ लगियर और अदिन जंगल नू अम्बा लगियर। इदिगे अन्ती मेरख़ा नू हूँ नम्है इन्ना जो है पाप के प्रतीक के रूप नू धर्मेस ती जो है अधिक क्षमा याचना मना लगी। अदिगे अन्ती महापवित्र स्थान नू शुद्ध नना गही जरूरत रई, एन्ने बअर केरी बात रई। बृहस्पतिवार की पाठ नू नाम एरदत का जो है, नम्है न्याय और नम्है धर्मेस गही प्रेम अक्कुन नाम ख़क्खदत। बृहस्पतिवार ता पाठ नू नाम एरदत का धर्मेस नम्है न्यायकर्ता और आस गही प्रेम अक्कुन रोमी 3 अध्याय अदी 21 की 26 नू नाम एरा ओंगदत। क्रूस गही करने अन्ती धर्मेस नमन बचाबअदस। इन्ना नाम पाप ती बछरआ पोलदत, नाम पाप जो है नम्है नू रई। लेकिन धर्मेस नमन जो है दुलार नन्दस, धर्मेस गही छमे नाम बरदत तो जो है ईसुस गही ख़ेंसो, ईसुस गही क्रूस, ईसुस बअदस का जो है, हाँ, इसकेम एन लहू बहाबाचकदन, इसकेम अन्ती एन क्रूस नू अपन जीवन चिच्चकदन, इदिगे अन्ती ईस एंग्है तरा बरचकदस, एंगन विश्वास नंजकदस, अदिगे अन्ती एन ईस बिची बछाबअना ही क्षमता उइदन बअदस। और ईसुस नमा गे जो है काम नन्दस। और ईसुस नम्है खतरे जो है आस बलिदान मंजकदस। और ईसुस जे कि मेर्ख़ा नू जे हर एक आलर ही रिकॉर्ड रई, लेकिन ईसुस गही लहू ती नाम अन्ती बछरआ ओंगदत। इन्ना इजी व्हाइट, जे कि बहिन इजी व्हाइट बई का जो है, नाम इन्ना धर्मेस हेद्दे जो है, नाम इजकदत, और धर्मेस नम्है पाप जे कि आस हेद्दे मैला चिथड़ा के लेखा रई। ईसुस नम्है पाप खातिर बलिदान मंजस और शैतान अक्कुन हराबाचस और शैतान जो है युद्ध नू हारी और नमा गे जो है धर्मेस हेद्दे बरना इन्ना जो है ईसुस नम्है खातिर क्रूस नू केच्चस। और ईसुस अन्ती, ईसुस क्रूस नू खेअना ती पहले आस अन्ती पूरा पूरी व्यवस्था बुन आस आज्ञाकारी मंदस, व्यवस्था बुन मंदस, आज्ञाकारी मंदस, और आस ओन्टे अन्ती संपूर्ण सीत उज्जना बुन उज्जियस, और आस जो है शैतान बुन हराबाचस। और आलारिन धर्मेस गही हेद्दे ओन्दरना गही काम नंजस। बरा नाम इन्ना धर्मेसिन विश्वास ननोत, और ईसुस हेद्दे बरओत, और ईसुसिन नम्है जिया बुन सौंपओत, और ईसुस नमन अन्ती पाप ती बछाबअदस। इतवार उल्ला ता पाठ नू नाम एरदत जे कि इन्ना ता पूरे पाठ ही सारांश अक्कुन नाम अख़आ ओंगदत जे कि धर्मेस आलारिन दुलार नंजस। ईसुस हेद्दे नाम जब बरदत, तो जे नाम अनाज्ञाकारी मन्ना की चलते, व्यवस्था बिन तोड़ना की चलते नाम पाप नन्दत। लेकिन यदि नाम ईसुस हेद्दे नाम बरदत, तो जे नम्है पाप अबुन ईसुस क्षमा नन्दस और बअदस का हाँ, ईस पाप नंजस, लेकिन इसी की खातिर एन बलिदान मंजकन, इन्दना ईस पाप अबुन अंगीकार ननर की एंग्है ती बरचस, इदिगे अन्ती ईस बचना गही जोग हिकदस, एन्ने बअर की रई ईसुस बओस। इन्ना बरा नाम धर्मेस गुसन बरओत और ईसुस गुसन बरओत और ईसुस नमन जो है बछाबआ गही क्षमता उइदस, आस गही बलिदान नमन बछाबई। बरा नाम इन्ना पाप ती बछरआ खातिर, उज्जना बुन ख़क्खा खातिर, ईसुस हेद्दे बरओत और ईसुस हेद्दे नाम अपने अबुन सौंपते हुए नाम गोहरारओत। मेर्ख़ा नू रओ सवंग उइयो धर्मे बाबा होय, एम औरंग हूँ निंग्है छमे बरदम। एम्है पाप खातिर नीन अपने अबुन बलिदान चिच्चकय और एमन नीन बछाबाचकय बेद्दय। इन्ना एम औरंग अपन अपन पाप अबुन एम मान होदम, एम्है पापन नीन क्षमा नना और निंग्है जो कमआ ताकि निंग्है राजी गे भागी मना ओंगोम। इन्ना ओर्मर गे नीन आशीष चिआ, ताकि निंग्है संगे एकते हुए निंग्है आ अनंत राजिन ख़क्खा ओंगोम। ई खातिर एम ओर्मर निंग्है ख़ेक्खन सौंपते हुए ई बिनती ईसुस की नामे ती नेदम, मेनादन निंग्है मेर्ख़ा राजिन नू गनर चिआ। आमीन। इन्नन्ता सुंदर पाठ मेन्ना और सिखरना खातिर ओर्मर गे धन्यवाद चिअदन। धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। आमीन।